नशा बेकार हे। सुना जी, सबले बढ़िया हे नशा, इश्कबाजी के चला जी। संगवारी हो, आज हमन बात करने वाला हन गुइयां फिल्म के बारे में। गुइयां फिल्म के बारे में मोर नजर में, मतलब कि एक्चुअल में तीन सीख मिलिस हे। जैसे कि पहली सीख कि एक छोटे से गांव हे और ओमे ना, मतलब गुंडा मन के राज हे या फिर नेगेटिव इंसान मन के राज हे। त वहाँ एक झन लड़की के मर्डर होइस हे, त वो मर्डर ला एक्चुअल में छुपा दे गिस हे कि गांव के मामला ला गांव तक ही रखना चाहिए, पुलिस वाला तक नहीं जाना चाहिए। अमलेश नागेश एकर खिलाफ आवाज भी उठाइस, बट ओकर आवाज ला गांव वाला मन दबा दिस हवय। लेकिन बाद में ओकरे घर जब ऊपर बात आइस ना, तब पुलिस कंप्लेन करिस हे, तब बाद में गांव वाला मन ला एहसास होइस हे कि हमला पुलिस कंप्लेन एक्चुअल में करना चाहिए। ये होइस पहली सीख संगवारी हो कि कुछ भी अगर गांव में होवत हे, तब पुलिस कंप्लेन होना चाहिए, मतलब कि एक्चुअल में पुलिस मन ला पता चलना कि काबर कि वो एक्चुअल में मर्डर हो हे कि अउ कुछ हो हे। एक्चुअल में फांसी नहीं रहिस ओहा, फांसी माने गिस या फिर वो पेड़ में टोनही वगैरह हे, ऐसे करके माने गे रहिस हे। लेकिन जब बाद में पता चलिस तो वो मर्डर ही रहिस और कोई मर्डर करे रहिस। और दूसरा सीख संगवारी हो, जैसे कि एक झन गांव में कोई लइका मन ह नशा वशा करत हे, त जब कोई ओकर माता पिता ल बतावत हे कि तोर बेटा नशा करथे, त ओला डांटना चाहिए या फिर ओकर एक्चुअल में इसे हवय भी नहीं कि नहीं, मोर बेटा, एला एक बार देखना चाहिए। लेकिन वो माई लोगन वैसे नहीं करे, वो उल्टा अमलेश नागेश ला खिसिया दिस कि ते मोर बेटा के समान, ये मोर बेटा के सामने हमार मन के बेइज्जती करत हस, हमार मन के समाज ला ये वो बोलत हस, इसे करके। लेकिन संगवारी हो, बाद में ओकर बेटा हॉस्पिटल गिस हे, हॉस्पिटल में पहुंच गे कि वो नशा करथे और नशा के कारण ही ओकर बेटा हॉस्पिटल पहुंचे। अगर वो पहली ले अमलेश नागेश के बात ला सुन लेतिस, समझ लेतिस कि मोर बेटा नशा करत होही, एक बार चेक कर लो का, त ओखर ये नौबत नहीं आती। त ये एक और टॉपिक है संगवारी हो कि कोई भी अगर, मतलब कोई अदर पर्सन हा तो लइका के बारे में कुछ कहाथे त एक बार एक चेक कर लिया जाए कि एक्चुअल में सही है कि नहीं है। अउ का पता वो सच में नशा करत रहिस होही, अगर पहली ले पता चलतिस तो हॉस्पिटल नहीं जातिस, वो बच जतिस। ये होइस सेकंड सीख संगवारी हो। और थर्ड सीख ये हरे संगवारी हो कि लास्ट में जो हीरो, मतलब अमलेश नागेश जी हा, मतलब कि जब गुंडा के जब बेरा आइस हे मारे के, तो वो अकेला चल, जैसे कि अब अकेला जाना तो एकदम, मतलब अब साउथ के हीरो तो नो हरे बेचारा हा, एकदम सही काम करिस हे। पूरा गांव वाला मन ला इकट्ठा, मतलब कि एकता में ही बल है। अगर कोई बुराई है संगवारी हो, तो पहली सब कोई ला अच्छा इकट्ठा कर लो, एक एकता बनाहू ना संगवारी हो, तो हर बुराई ला मिटाए जा सकत है। तो लास्ट सीख से मोला यही लगिस हवय कि एकता में ही बल हवय संगवारी हो। अउ गुइयां फिल्म कैसे लगिस, आप मन भी कमेंट में बताहू। अगर आप मन कोई भी मूवी देखे बर जाथव संगवारी हो, त मात्र एला हंसी के पात्र या फिर देखे के लिए ही मत जाए करो। एकर पीछे जो सीख रहिथे, ओला भी अपन जीवन में उतारे करो। और कुछ इस तरह से मोला नजर आइस भाई अपन सीख में। त वीडियो कैसे लगिस, कमेंट में बताहू। और जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। इसी तरह देखते रहो हमारे यूट्यूब चैनल डागेश प्रिया साहू। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।